मैं मोहन लाल राधा, जम्मू कश्मीर पीपल कॉन्फ्रेंस डिस्ट्रिक्ट जम्मू की हैसियत से इस पार्टी दा अस इत्थै कम्म काज करै दे आं। अज्ज एह् जेह्ड़ा असें प्रोग्राम रक्खेआ ऐ, एह् सजाद साहब जेह्ड़े साढ़े मोहतरम सरबराह न इस पीपल कॉन्फ्रेंस दे, जम्मू कश्मीर पीपल कॉन्फ्रेंस दे, ओह् इस बेल्लै बारामूला कंस्टीचुएंसी चा मैंबर पार्लियामेंट दी इलैक्शन लड़ै दे न। असें उं'दे जेह्ड़ा प्रोग्राम ऐ उसी लांच करने वास्तै अज्ज दा एह् प्रोग्राम रक्खेआ असें। असें एह् प्रोग्राम ऐ जेह्ड़ा जम्मू दे बिच एह् लोकें दी अवेयरनैस देने वास्तै कि जनाब आज़ाद साहब, एह् उं'दा एजेंडा ऐ, एह् उं'दी अपने जेह्ड़ी अग्गै सोच ऐ, इस सोच कन्नै उ'नें जेह्ड़ा एह् बनाया ऐ ते अस उस्सै सोच कन्नै चलै दे आं। ते लिहाजा पीपल कॉन्फ्रेंस ऐ जेह्ड़ी जम्मू कश्मीर दे बिच, खासकर जम्मू ते कश्मीर दे बिच लगभग हर कोने दे बिच, घर घर दे बिच फैली दी ऐ। और उस्सै चीजै गी मद्देनजर रखदे होई असें पुरजोर उम्मीद ऐ कि जनाब सजाद लोन साहब ने जेह्ड़े बखूबी तौर पर पार्लियामेंट दी इलैक्शन ऐ, मैंबर पार्लियामेंट ऐ जेह्ड़ा, ओह् जित्तन गे और अपने उस जेह्ड़ा मिशन ऐ साढ़ा, पार्टी दा मिशन ऐ, उसी कामयाब करने च ओह् सफल होन गे। इस्सै